ઉભા રહેજો, અહીંયા ઉભા રહો. દેવી શક્તિના પ્રત્યેક અંશને અર્પણ કરે. કોઈને એક આપી દો, કોઈને એક લઈ લો. यशवंत काका तरफથી $5,000. America, you are amazing. કાર્યક્રમને આગળ વધારીએ. તમારે હજી બધું જોવું છે ને? अच्छा, एक करके नहीं जाएगा. Past, present and future gathering. आप सभी मानी हशो. એના કોન્સેપ્ટ ડિઝાઇન થી લઈને એક્ઝિક્યુશન સુધી તો બધું જ કામ કર્યું છે. અમદાવાદના और अपनेपन का जो माहौल हमें यहाँ मिला है, हम आपके बहुत आभारी हैं, बहुत ऋणी हैं. हाँ, मैं एक गुजराती हूँ, प्रथम गुजराती. हम सभी गुजराती हैं, प्रथम गुजराती. पर मेरा देश भारत, हमारा देश भारत, हमारा देश हिंदुस्तान, हमारा देश आर्यावर्त. मेरे देश की संस्कृति कहती रही है, हमारे कुछ करने से अगर एक भी मन खिला तो हमें कितना मिला. हमारे कुछ करने से अगर एक भी मन खिला तो हमें कितना मिला. और हमारे कुछ कहने से अगर एक भी आँख खुशी से भर आई तो हमने कैसी एक संपन्न घड़ी बिताई. वही घड़ी आज हम यहाँ महसूस कर रहे हैं. जी हाँ, श्री सुनील भाई नायक और श्री प्रफुल्ल भाई नायक ने आईना के जरिए जिस मन की अभिलाषा से और जिस तन की परिभाषा में हमें यहाँ इकट्ठा किया है, हम इस भारतीयता को सलाम. हमें नाज है हमारे भारतीय होने का, हमारे हिंदुस्तानी होने का, हमारे आर्यावर्ती होने का. और आपको इंतज़ार है हमारी बच्चियों का, उनकी प्रस्तुति का. और अब वो प्रस्तुत करने जा रही है वंदे मातरम. Lastly, I request your good selves to contact us for arranging the programs of these wingless dog of Manthan in your town, in your county. Kindly contact on our booth or Shri Kashyap Desai 7323435444 or Dakshaben Hasmukh Bhai Modi, phone number 973-994-2543. Trust, I'll spell it for you. MENABA CHARITABLE TRUST, મેનાવા ચેરિટેબલ ટ્રસ્ટ. એક ડોનેશન બોક્સ પણ આપણે મેઇન ગેટ પર રાખીશું, જેથી આપ સર્વે જે લોકો દાતાઓ ડોનેશન આપવા ઈચ્છતા હો એ ડોનેશન ત્યાં આપી શકો. આઈનાની ટીમ એક અદ્ભુત કામ કરી રહી છે, સ્પેશિયલી ચેલેન્જ ચિલ્ડ્રનને હેલ્પ કરવાની. ચેક્સ તો આવ્યા જ જાય છે. વી આર રિયલી હેપી. આઈના માટે જોરદાર તાળીઓ. Thank you so much all of you. આઈનાની ટીમના અગ્રગણ્ય મેમ્બર જશવંત કાકા છેલ્લા 24 વર્ષોથી સ્પેશિયલી આવી રીતે ચેલેન્જ જે બાળકો છે એમના માટે એક બોટ રેસનું આયોજન કરે છે. અને ભાઈ અને હરીશભાઈને હું મંચ પર
वंदे